सत्कारने दी, तेरे नै हेज लाने दी, दो मिट्ठियां गल्लां करने दी, दुख-सुख फरोलने दी। दिक्ख हां, दिक्ख ते सेही, में किन्ना रुज्झे दा अपने मसलें च। मसले जेह्ड़े चट्टी गे न सुलें आंगर मेरियां कूलियां, नमियां नकोर सजरियां सोचां। वाह, क्या बात है। मसले जेह्ड़े चट्टी गे न सुलें आंगर मेरियां कूलियां, नमियां नकोर सजरियां सोचां। पलचे दे न मेरियें संवेदनें गी, रिश्तें दियें तंदें गी, मेरे मनुक्खी सुभाऽ गी। करी देना चांह्दे न मिगी कल्ला। करी देना चांह्दे न मिगी कल्ला, नितांत कल्ला, भलेआं कल्ला, जिसदे कोल ना ते भविक्ख दे सुखने होन ते ना अतीत दे चेते। वाह। जिसदे कोल ना ते भविक्ख दे सुखने होन, ना अतीत दे चेते। वर्तमान होऐ ते सेही, पर होऐ गुंझले दा, भलेआं गुंझले दा अपने आपा च, जेह्ड़ा होर ते होर हस्सने च बी तुपदा होऐ बीचक ते स्वार्थ रोने च। वाह, क्या बात है। हस्सने च बी तुपदा होऐ बीचक ते स्वार्थ रोने च। दिक्ख, दिक्ख ते सेही कविता मड़िये, दिक्ख ते सेही मेरे मना दिये मैह्रमे, मेरे कलापे दिये साथने, दिक्ख, दिक्ख ते सेही। क्या बात है, क्या बात है सर, क्या बात है। ऐसी कविता बी होई सकदी ऐ कि कविता दे उप्पर गै, यानी कि कविता। गल्ल बनी ऐ, नेईं बनी, एह् कमाल ऐ सर। नेईं, नेईं, एह् निं गल्ल। ओह् बस जिसलै कमाल शब्द होई जा, फिर ओह्दे बाद दूई गल्ल होंदी ऐ। नेईं, नेईं। सर, अस सुनी आखने आं, एह्दे लेखा बगैर सुने निं। इक होर, मतलब, इ'यां नॉन स्टॉप। इक होर सना। जी, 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 सर, जी, सर। जी, सर। मेदें दा बेह्ड़ा। मेदें दा बेह्ड़ा। उग्गी आइयां न मेदें दे बेह्ड़े च थोह्रां आप मुहारियां। आहा। थोह्रां। उग्गी आइयां न मेदें दे बेह्ड़े च थोह्रां आप मुहारियां, अनसंभ त्रिक्खे ते बिसले कंडे आह्लियां। आहा। त्रिक्खे ते बिसले कंडे आह्लियां निंगली गेइयां न अतीत, त्रुंबा करदियां न वर्तमान। क्या बात। आहा हा हा हा। हत्थड़ी भरा करदियां न इसदे च कस, तां जे भविक्ख बेसुआदा होई जा। हत्थड़ी भरा करदियां न इसदे च कस, तां जे भविक्ख बेसुआदा होई जा। मेदें दे बेह्ड़े च लाइयां हियां कलमां गलाबा दियां। आहा, क्या बात है। मेदें दे बेह्ड़े च लाइयां हियां कलमां गलाबा दियां, रंग बरंगे गलाबा दियां। चाएं चाएं, चाएं मल्हारें, लक्खें जतनें जे टैहकङन तां खिलरी जाग खुशबू दूरा तानी। हां। जे टैहकङन तां खिलरी जाग खुशबू दूरा तानी। बेह्ड़ा गै नेईं, अंदर बी भरोची जाग रंगें कन्नै। आहा। माह्नू गै नेईं, पक्खरू पखेरू बी करङन रश्क। ललचोङन बसांऽ करने गी उमर भर इस थाह्रै, इस बेह्ड़े च, मेदें दे बेह्ड़े च। आहा। बरतेआ ऐ केह् भाना? बरतेआ ऐ केह् भाना जे गलाबें दे थाह्र उग्गी आइयां न थोह्रां बिसलियां। खलारा करदियां न बिस, बिस गै बिस। बिलसन लगी पेआ ऐ बेह्ड़ा, मेदें दा बेह्ड़ा, सारा अंदर बाह्र, जिसगी दिक्खियै माह्नू ते माह्नू, पक्खरू पखेरू बी लगी पे न करनी कतरानी। वाह, क्या बात है। बहुत अच्छा। क्या बात है। ठीक ऐ। सर, इ'यां रौंगटे यानी कि खड़े होई जंदे न सर, तुं'दी कविता सुनियै। अच्छी सर, बहुत अच्छी है, अच्छी कविता। इक थोह्ड़ी परानी ऐ। सनाओ सर, सनाओ। थोह्ड़ी उधमपुरी दी इक कविता ऐ, ओह्दे कन्नै बड़ी अच्छी। सनाओ। जी, जी सर, सनाओ, इरशाद। में ते आं इक थोह्र नकारी। अच्छा, वाह, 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 में पढ़ी दी ऐ। ते में इसी पढ़ियै में आखेआ, इक शिव बटालवी हुंदी थोह्र ते इक में ते आं इक थोह्र नकारी, थां थां जिस पर कंडे अनसंभ। नस नस दे बिच जैह्र भरोचा, हिरख प्यार जिस मूल निं भाखा। ना भाखा बिरहा कुमलाना, मिलन घड़ी फुल्लना नेईं भाखा। नेईं भाखा मरी जाना मिटना कुसा दी खातर, हिरखैं डुब्बियै। हां। नेईं भाखा मरी जाना मिटना कुसा दी खातर, हिरखैं डुब्बियै। फ्ही बी मन मेरा एह् चांह्दा, बनियै अमर बेल तूं टैह्कें। फ्ही बी मन मेरा एह् चांह्दा, बनियै अमर बेल तूं टैह्कें। थाह्रै थाह्रै जीवन बंडैं, मेरी छाती नै पलमोइयै सारा जैह्र नपीड़ी सुट्टैं। हां। जिस्म मेरा कंडें शा छुड़कै, मनै दे अंदर हुब्बां जागन, मिलन घड़ी इच फुल्लना आवै, बिरहा इच कुमलाना आई जा। हिरखैं डुब्बियै कुसा दी खातर, में बी देआ झट बारी, मेरे अंग अंग गी छूहियै, कोसा कोसा हिरख बछाइयै, मेरे पर उपकार करी दे, मेरा बेड़ा पार करी दे। सर, एह् पढ़ी दी में, एह् इक कताब च पढ़ी में। हां, एह् एक्चुअली ने फेसबुक उप्पर पाई दी कविता। फेसबुक पर बी पाई दी, हां। नहीं, फेसबुक पर नहीं पाई दी। बुक च बी ऐ। प्रोग्राम जेह्ड़ा होआ ना साहित्य अकैडमी दा वर्चुअल प्रोग्राम होआ। हां जी, हां जी। पता नहीं, पता में हां, ओह्दे च में एह् पढ़ी। ते ओह्दे बिच में सुनी दी ना, में तां हां, नहीं, बिल्कुल, बिल्कुल, ओह्दे च पढ़ी में कविता। इ'यां नेईं ते कुतै नहीं छपी दी। एह् फेसबुक पर गै पढ़ी फिर, लेकिन पढ़ी दी ऐ। तां ओह् बी मिगी लगदा कि हां, एह् पढ़ी ऐ, फेसबुक पर गै पढ़ी दी ऐ। बहुत अच्छी। सर, इक ओह् तुसेंगी याद ऐ, ओह् सलाइयें आह्ली? त्रोपा।